भवानी की जय। ए विवाज मार सेवालाल रो। ए रांजणगार काळी रो विवाज मारे सेवालाल रो। वा। ए रांजणगार काळी रो। ए विवाज मार गोरमाटी रो। ए रांजणगार काळी रो विवाज। आहा। मारे सेवालाल रो। शाबास। ए रांजणगार काळी रो। ए भाटारून गारा घोरायो। ए पानेरी थाळी वजायो रे। मारे सेवालाल रो। वा, वा। ए रांजणगार काळी रो विवाज। आहा। मारे सेवालाल रो। शाबास। ए रांजणगार काळी रो। ए धूड माटी रो तीरा बणायो। बोल भाई बोल। भोग लगायो याडी रो रे। विवाज मारे सेवालाल रो। वा भाई, वा भाई, वा। रांजणगार काळी रो विवाज। हा, हा। मारे सेवालाल रो। शाबास। ए रांजणगार काळी रो। ए नाना रंगारो, नाना तरारो। ए भजन कीदो याडी रो रे, विवाज मार। सेवालाल रो। वा। ए रांजणगार काळी रो विवाज। शाबास, शाबास। मारे सेवालाल रो। वा। ए रांजणगार काळी रो। हो, हो, हो। अशा प्रकारे मेरे भाइयो, हा। बंजारा समाजेरो वाजा, वा। एक सेवा भायान आव। हाव। तो आपणेन ई वाजा कोनी कळाळो रे। हाव। भजन कोनी कळाळो रे। हा। आपणे समाजेमा, हा, हा। हाई वाजा वाजो केताणीन, वा। आपणेन भजन कळो, भजन। चढा भगती रो सणगार जीवडा। चढा भगती रो सणगार जीवडा। ए नवविधी र भगती रस। बोल भाई बोल। सर्वाना भगती सरस। भज प्रेमेरो जोरदार जीवडा। चढा भगती रो सणगार जीवडा। ए नवविधी र भगती रस। सर्वाना भगती सरस। ओम नील सात बोरलार जीवडा। चढा भगती रो सणगार। हो, हो, हो। आबज हमारो महाराज, हा। काई काकडीर प्रमाण दिनो। हा। पिकलिया शेणे, वा। कडूपणा गेले, तैसे आम्हा करा पांडु रंग। पण गंगा, काई? काकडीमा तीन प्रकार छ। हाव। काकडीम कतरा प्रकार छ? तीन प्रकार। तीन प्रकार। वा। एक काकडी, हा। भारेती बी मीठ दाग लागच। अन माईती मीठ दाग। माई जको कडी, कडी, कडी। चार। कडी का? हा, कडी। ही एक प्रकार। हा। दुसर काकडी। वा। भारती जको। हा। कडी लागच। अन माईती मीठ। माईती जको। मीठ। मीठ दाग लागच। हा। अन तिसर काकडी। हा। तिसर काकडी कस रच? कस? कोनी का? हा। ऊ ढेर कडीच रच। हा। पण जर जे वेळेस पाक जाच। वा। अमर जाधव हमारा भाऊजी सावती आणि संजय जाधव, हरिचंद्र तांडा, ओंदुर सावती 51 51 रुपयारो सप्रेम भेट आवच। वा। धन्यवाद। भगवानेरो आशीर्वाद। हाव। आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। हा। सेवालाल महाराज की जय। कोनी का? हाव। एक कडी रच। हा। आणि एक जको भारती कडी लागच पण माई मीठ काकडी रच। हा। आणि एक काकडी आस रच गंगा। कस? आस कडी रच काकडी। हा। पण आसो रूप रच वरो। कसो? जिस टाइमेर माई आपण काई खेतारी जार काटाचा दे। हा, हा, हा। ना आवडी, आवडी पिळी, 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 पिळी जर्दे काकडी पाकन पडरच। हा वे। कचो हमार माता माऊली काई करच वो काकडीन। काई करच? घरन ली आवच। हा, वन वन इणती लगाड दच। हा। आणि इणती ली लाई। इणतीती काट नाकच, तीन चार, तीन चार फाके कर नाकच। हा। से मायरो बीजा एकडी गुंदा नाकच। हा। आणि एके पोतार ऊपर जको पत्रे पर ले जा सुका नाकच। हा, सुकावच। सुका नाकच कोनी का? हा बा। पछ वो काकडीर काई करच? काई? का सुकावच गंगा? का? वो काकडीन। काचरी करच वर। काचरी करच कोनी का? आन वो यलमाल सुकागी। वन हेट वतारलच। हा बा। कोनी का? हा। काई काई करच वो काकडी? वो काकडी। वर माई मसालो। वर माई लूण। वर माई जीरो। हा। अन वर माई खोडी भरच। काई करच? खोडी भरच, खोडी। खोडी भरच। हा बा। अन खोडी भरन काई करच गंगा? पछ तेलेम छोडच। तेलेम छोडच। हा बा। येन कच काकडी प्रकार। हा, प्रकार। दी तीन नमुनारी काकडी छ। छ। कोनी का? हा बा। कोनी का? हा। पछ वो काकडी। हा। वो काकडीन पछ खायन कसो मजेदार लागच। हा, मीठ। अरे, येले परी तो कोई खावच। हा, महाराज, अभी एक गाना निकलो। पागी जेन खाणू लागच, पागी जेन। खाणू लागच। कोनी का? हा। कोनी का? हा। करतानी। काई? काकडी। अंची बरी काकडी पाकगी छ। बाबा। वाचतो आयेनी बेटा मन। ये तो घोळ बेमारी मोठ छ मन। लोकूर मुळ्यादन मार सारखो छ। शेषुबाई रंगनाथ चव्हाण। शेषुबाई रंगनाथ चव्हाण। सासूबाई लढी लेणू करन। सासूबाई लढी लेणू। हा, म्हणजे नाम एक नाम लख दो नी, ये पहा हमने नाम एक। हा, ठीक छ। लख दिनो छ। धन्यवाद छ। वो सासू बोलरी नाम काई छ, ये पर लख दो। सासूबाईर काई घरेर माई जमाणू को काई याडी प्रेम बोल केरो छे, मन हीच कळरो कोनी। याडीर कवी। हा, ई हानू कोनी। धन्यवाद छ। आज हमार माता माऊली स्वर्गेर माई छ। वा। आणि ये ठिकाणी रुपरिया। हा। कोनी कर? हा वा। आज पर लास्टेर दन छ। हा, लास्टेर दन छ। ओर नामेर मात्र। वा। एक कवी लेताणी। हा। कार्यक्रमेन आंगले जार प्रयत्न करा। हा। कोनी का? हा वा। ठीक दन एगे याडी तोन एगीची कुण सोदेस। हा वा। बेटा बोडी वाट जोवच तोन देखे रे वास। हा वा। एक वण आजो घरे। ए, ठीक दन एगे याडी तोन। ए बेटा बोडी वाट जोवच। ए एक वण आजो। छो बेटा, छो बेटा, चार तार बेटी। वा, वा, वा। छो बेटा र चार बेटी। वा, वा। जन्माली ताणी आई मती। वा, वा। हर घडी ध्यान तार करानी। वा, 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 वा। हो। आये जको मनक्या परत आळो छेनी। हा, गो जको मनक्या। परत आळो छेनी। आयनी, आयनी। कुण आयच केन आपण आवाळा छा? हावे। आपणे चालता बोलता आपणे समाजेर माई रामराव बापू चलेगो। हा, आपणे नजरे मुंडाग। नजरे मुंडाग चलेगो। चलेगो। रथी महारथी। हा। सिंहासन छोड देन चलेगे। चलेगे, चलेगे। आपण काई विषयात छ? हावे। कोनी का? हा। कुण रे गोचा कुण रे वाळो? वा, वा। भूताले पा कुण जताय? वा, वा। एक देन सेन जाणू लागो गिची। हा, हा। हो, हो, हो। बापू। हा। सेवा करेर दार येच छ। येच छ। ये याडीन 100 वरस बचित कच कु सेवा हिये। हावे। हानू सेवा करी चाय। हा, करी चाय। सेवा? करी चाय। याडी बापेर करी चाय। हावे। पण आपण सेवा कना कररे छा? आपण जना आपण सेवार वरमच गटी कोनी। हा, जना अभी मोबाईल भरलेरो छी बापू। हा, भररोस। अब वोर खायेर दाड छ, वोर दात पडे कोती काय ना, यलमाला अब येर वैर माई ऊ खादो। हा, वोर तो आपणे बाल बचान आशीर्वाद दच। हा, अब ऊ ईज घडी छ वोर छिजा पर्यंत खराय। हा। काळो झर डोकरा छ जको गोरो पान निकळावच खात। हावे। अब वोन अंगूर दो झुंडार झुंडार खालच। हा, शेप कोनी दो सारी, सारी काजू, बदाम, टोपरो खावच, अब वोन खराय। खराव। ऊ आत्मा शांत हुई। हा, आशीर्वाद आपणेन आशीर्वाद देन जावच। हा, अब पण खराय। आपण कना खरावाचा? जना बाजेप ढळक जा। जे बाजेप ढळक जावाचा। जना पचाय। मोटो बेटा आय। बाव! ओ मार हातेर एक को। मार हातेर जना खावच काई बा? खावच काई आप बा? जना खावच काई? हा। पच मोट पडी आय। आय। मामा ओ। हा। मन वळखेची का? केवढी किती आवे ताळ वळखेवा? अब वळखच काई? अब वळखाणी आवच काई? हा। कना वळखणो मनक्या? कना वळखणो? मनक्या वळखे रे म्हणो। हा। कोनी का? हावे। मरण्याआधी लोभ। हा। कोनी का? जाण्याआधी जतन। जतन करो। हावे। ईज खर कमाई छ। हा, ईज कमाई छ। ये हमार माता माऊलीन खराय पराय के ताणी। हा, अबे ताणी जगी। अबे ताणी जगी। तमेन आशीर्वाद दे। आशीर्वाद देगी। हावे। कोनी का? हा। करताणीन मनक्या। काई? कोनी का? हा। दिया दानेरी छ जिनग्यानी। वा, वा। हाई घडी पुन्हा आव कोनी। वा, वा। पच प्रेमेती ज्योत लगायनी रा। वा, वा, वा। कोनी का? हा। पच सेवा ईज खर छ। ईज खर छ। बादेम पस्तान काई उपेग छ, काई उपेग? छ। याडी डगरगी। हा। अरे, आपण 4 महिना साटा तोडेन जावाचा। जावाचा। कारखानेन पुजगे कतो आपण लगे होटो फोन करना काचा। हा, मग या, म व्यवस्थित कारखानेन पुजगो छु। पुजगो, पुजगो। अरे, 2 महिना आपण मुंबई जावाचा। हा बा। लक्झरी बेसन मुंबई जावाचा। हा। मुंबई पुजगे कतो लगे वतेती फोन करना काचा। हा, सुखरूप पुजगे। हम सुखरूप पुजगे। हा, मस्त। अतराज कोनी। हा। जूनेर माई बदली ह जको हमार कर्मचारी, कर्म वर्ग। हा। वो जूनेर माई बदली करतानी ये जिल्हाती वो जिल्हान जावच। हावे। अन पूरा टेम्पो भरन सामान ले जावच। हा। अन ठिकाणे पर खोली पर सामान वतारना कतो लगे फोन करना कच। हा, म पुजगो। म व्यवस्थित पुजगो। हा। पण हमार माता माऊली। वा। आज गी जू ओर फोन बी छेनी, हा, वायरलेस। अंतरदेशी बी छेनी, हा। ओर वायर बी छेनी। हा। कोनी क, हा। कत switch off mobile हेगी छ को, स्विच ऑफ। वेगी छ। कोनी क? हा। ओर वेळ काळ आपणेन। हा। से काई भगवान दिनो। दिनो। पण आपण मरणेरो तारीख आपणे हातेम कोनी दिनो, मरणेरो तारीख कोनी दिनो। पल पले मा वेळ चल जाय रे। असे जागे रे नटारे जाय रे। पल पले मा वेळ चाली जाय रे। जागे रे नटारे जाय रे। ए पल पले मा वेळ चाली जाय रे। पले पले मा वेळ चाली जाय रे, जागे रे नटारे जाय। ए बेटा बोडी घरी भरो रोय। आना ताकाना बेस जाय। केरा जको धंधेन लाग जाय रे। पल पले मा वेळ चली जाय रे। ए बेटा बोडी घरी भरो रोय। बोल भाई बोल। आतानी नकना बेस जाय। केर जको धंधेन लाग जाय रे। जागे रे जाता रे जाय रे। पल पले मा वेळ चली जाय रे। जागे रे जाता रे जाय रे। पल पले वेळ जारी छ। हाव। तरी आपणेन कळरो कोनी। कोनी कळरो। कोनी क? हाव। एक दन काई वेगो गंगा। काई वेगो? म जको ये माळेगामेन आयो तो, बापू काल परमेदाड जत्रा हेती नी? हाव। माळेगामेन आयो म। आयो। माळेगामेन आयो, भारी लोक आवच कच, भारी घोड आवच कच, केलाक जना। देखन तो आऊँ खंडोबार मंदिरेर दर्शन लेन आऊँ केन आयो। आयो महाराज। आयो जको वो खंडोबार, वो मंदिरेर बाजून उचेर बारीन वो चढान काई छ। हा। वत जको कोर जको कपडार दुकान घाल मेलो, कपडार। कपडार। कपडार दुकान घाल मेलो कोर, म जान दिटो। दिटो। तो एक कपडा जको अतरा मन आवडगो, अतरा आवडगो, लूंच करन वाटरो लागो। हा, केता सोई। लूंच करन वाटे लागो। हावे। पण वो कपडार जको 2.5 मीटर कपडा मार नेरू सेरेटेन लू मको, मन आवडगो छ, ले लेणो मको। हा, ले लेणो। ले लेणो, पण वो कपडा कोर मन कट देनी। हा, देरो कोनी। 2.5 मीटर कपडा जको 2000 रुपया केरो। हा। कतरा? 2000। मन तो आवडगो अब। आवडगो। आवडगो जर बात काई कोण लागे, हा। लेणूच लागे रे। हा। 2000 रुपयान 2.5 मीटर कपडा के लागो। हा। ठीक छ बाबा, 2000 डगर गे तो डगर गे। हा, लेणू। हा, ले लेणू के लागो, हा, लेल दो। लेल दो। लेल दो, धड़ी कर लीदो, कॅरी बॅगेम घाल लीदो। हा, बॅगेम नाक लीदो। बॅगेम नाक लीदो, घरन गो। गो घरेन। घरन गो। हा। अन घरन गेन वो मार बॅग घर मेलेरो। मेलेरो। अन मार बाई आताणी जको खोळी। खोळी बॅग। खोळी जको, हा। उरेन केलाग। हा। कोनी क? हा। उरेन केलाग। ई कपडा। बापरे के लागो। मी के लागो। ए, एवढी बाई मनक्यान हेच कोचो का? खरो को। हेच कोचो का बाई मनक्यान, हमार सामू कच जेती कर, हेच कोचो। जाधव भाऊजी, ये खरो का? कोई मम्मी फिमी ओर सारू करतो घोळ हे जाय। कोनी का? हा। जना म क्यो। हा। ऊ मन केला। हा। ए कलागो। ई कपडा कतरार लायच कलागो। अब महाराजेन अब काई करिये, घोळ। काई करणो भा मको। हा। जना म के, हा। ई कपडा मको 300 रुपया लायच कलागो। देख महाराज। अन कनाई माटी मनक्या, बाई मनक्यान कनाई खरो मत को। का? का? का खरो मत को? का? बाई मनक्यार पेटेम वातेच रेनी। हा। का रेनी? का? वंदन जो को वो येर सराप छ कच धर्मराजा। धर्मराजा। अब वो कानी ले जायर छेनी बोबडी। हावय। 300 रुपया लायच मको। हा, लबाड बोलो महाराज। कोनी के दिनो? हा, ठीक। के दिनो जना। वो काई किदे? हा। ढीलो करून वोर पर्से माईती 300 रुपया काढाई। हा। इदे ये कलागो, हा। ये 300 रुपया तू ले ल कलागो, हा। आणि ये शर्ट मार भाईन रे द कलागो। देख। काई कळू लागी? काई कळू लागी? मार भाई सारू काढूच कलागो। हा। अब कतरी बाई हुशार। कतरी हुशार छ। कनी का? अब 1800 रुपया घाटो महाराज। अब 1600-1700 रुपया कुमन दिदा है। हा? 1700 लबाड लबाड बोल दिनो। पर्से माईती काढी जको 300 हे ल कलागो। हा। ले ल कलागो। मार भाई सिडाऊचू। मार भाई सिडाऊचू केलागो। हाव। वसो तो घोळ हेरोच आपण। हा। कोनी का? हाव। करताणी। हा। पल पले मा वेळा चाली जाय रे। पल पले मा वेळा चाली जाय रे। ए, आया जको जाग मिल जाय। बोल भाई बोल। सतो घडिया फुटन रे जाय। वेळा काळ हार जाय रे। पल पले मा वेळा चले जाय रे। वेळ काळे मार हार दाय। खरो बोलो लार रे जाय। हर घडी मने म पसतायो रे। पल पले मा वेळा चली जाय रे। हो। अब वत बेटो जना। हा। वो लारेर लोक रेन केलागो, महाराज केलागो। हा। हमार नींद आवरी छ, हम घमळा बेस्या छेनी। हा। अन दर्शको हसाडेर प्रयत्न कर केलागो। हा क। अन सासीच वात छ। हा वय। कोनी का घमळा बेसेनी, हमेनी मालम छ, म हरणवाडी तांडेन आया तो। आया तो 12 वाजताच भजन बंद वेगो। बंद वेगो बा। हा। का बंद वेगो वीच कळो कोनी। हा। ते हसाडे कोनी कला। हा। कमाल छ बा। अन सासीच वात छ। हा। कोनी का? हा। अब हसाडे केन गे। के? अब एक एक दृष्टांत असे छ, तो तम रीस भी करेर लगत। हा। तरी के दुचू। हा क। काई रे? काई रे? गंगा। हा। काई रे? काई? नवीन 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 जोडपार वाया हियो कच वाया। देख। नवीन जोडपार वाया वियो। जाधव भाऊजी। हा। नवीन छोरारन छोरीर वाया हियो कच। हा। आसो वाया हियो। हा। कोनी का? काई को? काई छे, डायरी वाल्यान बला रे, पिसा लकेन। हा, वोडी फरने बेटा, हम घमेती आयो छु, मतलब जोडी। जो। कनी का? हा। ये ठिकाणी आबाई महाराज रे को तो लाईन लागती पिसा। हा। कनी का? हा। नवीन जोडपार वाया हियो। हियो। ये तो अब वाया के तो अब केर गरज छेनी, वो डोकरान भी हुस। हा। कनी का? हा। वाया के बाद वाया ह जना आतरा नरमे मिटे, मिटे, मिटे दगरच। हाव, हाव। हसाबेर भारत। हा। कनी का? हाव। नवीन जोडपार वाया हेगो। वेगो। अन वो छोरार नवलेरी जको फुप्पी कच बंबईन रकच। हा, मुंबई। जना वो नवलेरीन केला, ए कलागो। हा। आपण कलागो मार फुप्पी जको मुंबईन रच। अन आपण जावा। अन आपण जावा कलागो मार फुप्पीन बोलन डिग्री आवा। हाव। ठीक छ कलागो। हा। चाल कलागो। चाल। निकळे। निकळे। लक्झरी डगर जाणो कोनी कम। हा, हा। लार खुर्ची हे जाच। हा। बटन दाब को तो होटो, नींद मींद आयन को खुर्ची पे होटो हे जाच, सोयन मळत मस्त। हा। वन भी कोनी। हा। एसटी मंडळेन। हा, बाई मनक्यान फ्री हे गो जाणू कोनी। हा, वनी कोनी गे। वनी कोनी गे। हा। सुरेश मोतीराम राठोड, ओंदुर सामती 101 रुपया सप्रेम भेट दच। वो एक हाती दिनो भगवान अनंत हाती दिना, वोर मनोकामना पूर्ण करे की अपेक्षा करू। सेवालाल महाराज की जय। जाणू कोनी का? हा। कोनी के? हा। पछ वो कत प्लेटफॉर्म पर चले गए ट्रेनेरे। दे। ट्रेनेरे प्लॅटफॉर्मे पर चले गे। गे। अन जातानी काई वेगो? काई? आते ती मुंडी सामती पुछडी ताणी दिटे, कुणसी डब्बा खाली छे। खाली छेनी। अन ये दो जणा केरे की आपण जे डब्बामा मनक्या छे, हा, वो डब्बामा बेसेर छ केलागो। हा। पण एक डब्बा खाली र, काई टीटीरो र काई र को। हा। वो डब्बा खालो र ट्रेनेमा। हा। वोमा बेस गे। बेस गे। वोमा बेस गे। पण डोकरा उच सुतो रो। डोकरा उपरे एक बाकडाच थैली मेले रे, हा, रेलेमा। वोपर जको मस्त पटका बांधन डोकरा ऊपर सुतो हेरो। सुतो हेरो। ये दोई जणा एक सीटे पर बेस गे। बेस गे। अब नवीन नवीन कचा कतरा मस्त, हा, अब केर गरज छे तमेन? हा, हा। केवा, केदू? अब नवीन वाया हा जको कसं चालच उंदरो कारभार। हा। मस्त येलमाल बेस गे। हा। अब येलमाल करमणुकी चालू करनाके। हा, चालू। चालू करनाके। हा। जना वत्रार माई वो नवलेरी काई विचार किदी। हा। नवलेरी केला, ये येतडूरो, ये मार माटीरो, मा पर कतरा को मन छ देखलू केला। हा, देखलूच केलागो। मा पर, ये मार माटीरो, मा पर मन कतरा को छ देखलू केलागो। जना वो काई किदी? हा। याडी मरिये केलागो, याडी, याडी केलागो। हा, मार काई वेगो केलागो। मारी दा आता मातो दुखरोच केलागो। मातो फुटे फुटे कररोच केलागो। मातो केलागो, अतरा पकड़ केलागो, मातो अतरा दुखरोच केलागो। हा। तो काई मत केलागो अब। हा। काई मत केते खमत। कत दुखरोच केलागो। कत दुखरोच केलागो। हा। इरे आत दुखरोच केलागो। हा। वो एवढू उठो जको जत मातो दुखरो होता चट्टड़ केसी चुम लिदो। देख। काई किदो? चुम लिदो। चट्टड़ केसी जान चुम लिदो। हा, हा। अब चुम लिदो जना। हा। अब कसेक लागरोच केलागो। हा। हा, अब ठीक लागरोच केलागो। थंडोगार। थंडोगार हेगो केलागो। हा, थंडो। आज 50 किलोमीटर गाडी गी आंग। गी आंग। 50 किलोमीटर गाडी गी। गाडी गी आंग। पण उच्याती डोकरा देखरो। उच्याती डोकरा देखरो भा। चुमरो वत कमी वेरोच केलागो। कमी वेरोच केलागो, चुमरो वत कमी वेरोच केलागो। काई डॉक्टर भारीच। वा केलागो। आंग 50 किलोमीटर गाडी डगर गी। गी। आजी बाई विचार किदी। हा। नवलेरी विचार किदी। हा। अब केलागो। एक बारी एक बारी तो देख तो केलागो, खर्र कंडिशन कर लेणु, देख लेणु केलागो। हा। याडी मरिये केलागो। हा। अब काई वेगो? हा। आतच कळजे कनच पेट पकडच केलागो। हा, घणो दुखरो केलागो। सासी केरी छी का? हा, खरो। हा, खर्र केरी छी का? हा। आ तार गळेर सगन केरी छी का? देख। अरे केला। हा। हा, केलागो खर्रोच केरी छु। हावे। पच जता दुखरो वत पेटे कन। हा। चट्टड़ केसी चुम लिदो। हा। अब कस काय लागरो केलागो? थंडोगार। अब थंडोगार वेगो केलागो। हा। अब थंडो गार वेगो। ठीक हेगो केलागो। हा। ऊंच सुतो जको डोकरा पागडी वाळो देखरो। हा। बाप रे केलागो। वा। चुमा वत कमी वेजारच केलागो। हावे। जता चुमरो वत कमी वेरोच केलागो। हा। कोनी का? हावे। अब डोकरा आसो फडफडान उठो। उठो। अन दोईर पीछेमा उडी मारो। मारो। उडी मारो तो मारो। हा। उरेन केलागो। हा। बाप रे केलागो। हा। म मसदार दवाखानेम घणे पिसा घाल दिन छ केलागो। हा। अन काई डॉक्टर भारी छी र केलागो। हा। चुमरो वत कमी वेजारोच केलागो। हा। चुमरो वत कमी वेरोच केलागो। हा। मने एक भारी मोठी बेमारी वेगीच केलागो। हा। मारो ई चुमलो जरा केलागो। हा। मने कमी करनाको केलागो। देख। पछ काई वेगो? हा। पछ नवलेरी केरी के म चुमू छु। हावे। येतडू केरो छ के म चुमू छु। देख। तम लढाई मत मारो केलागो डोकरा। हा। मन केलागो। हा। एकच बेमारी छ केलागो। काई? कोनी का? हा। अन वतरा कमी करनाको भा केलागो। हा। वो डोकरान र मुळी आत। काई र? डोकरान र? अब मुळी आत छ तो वत चुमेर जागा छ। काई? कती चुमेर रच काई? हा। पछ अब कमी कोई ये डोकरा? हा, हा। करतानी? वा। बापू। हा। भजन भारी गमते रोच। हानू चुमायन मत लगाडो। पला पले मा वेळा चले जाय रे। जागे रे जाता रे जाय रे। पला पले मा वेळा चले जाय रे। जागे रे जाता रे जाय रे। एक एक धन चले जाय। ओटो फरन कोनी रे आय। नाम लेता लेता तर जाय रे। जागे रे जाता रे जाय रे। पल पले मा वेळा चले जाय रे। जाता रे जाय रे। एक एक धन चले जाय। बोल भाई बोल। ओटो फरन कोनी रे आय। वेळ जाय पछ पछतायो रे। जागे रे जाता रे जाय रे। गमा दिया, हाव, तो पुन्हा आपणे येळेर माई आवा कोनी। हा। करताणीन। वा। वेळ मत वेर छ, येळ मत वेर। छ। कुण चीर लायो हे चंदनेरो चकला? वा, वा। कुण चीर लायो हे चंदनेरो चकला? हे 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 कुण चीर लायो हे चंदनेरो चकला? या। वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। वा, वा। वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हे वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हे वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हो, हो, हो। हाई भजन सांभळताणी। वा। संजय रंगनाथ चव्हाण ओंदुर सामती 101 रुपयारो सप्रेम भेट आवच। धन्यवाद। वा। भगवानेरो आशीर्वाद। हा। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की जय। वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। वा, वा। वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हे वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हे वीरा चीर लायो हे चंदनेरो चकला। हे कुण चीर लायो हे चंदनेरो चकला। हे कुण चीर लायो हे चंदनेरो चकला। बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। वा, वा। बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। हे बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। शाबाश, शाबाश, हे बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। वा, वा। बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। हे बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। हे बापू चीर लायो हे चंदनेरो चकला। गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। बोल भाई बोल। ए गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। हे गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। शाबाश, शाबाश। हे गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। ए गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। वा, वा। ए गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। हे गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। हे गाडी भर लायो हे चंदनेरो चकला। चंदनेरो चकला जेन कच। वा। सासीच। हाव। एक चंदन। वा। डुंगरेम रच। हाव। कोनी क? हा, वो चंदन। वो चंदनेर जरा कपाळेन लगाड तो सुगंध रच। हाव। आणि सुगंध भेन चले जावा, सुगंध भेन। जाय रो। अतराज कोनी, जेन सुगंध काचा। हा। कनी का? हा। अंगाडीर काळेर माई। हा। जेन कलपत्रू काचा, कलपत्रू। हा वे। कलपत्रूर झाड छ अब? अब छेई। छेनी। हा। का? का? आपणो ई छेनी। काई? कोनी का? वरती छेई। छ काई? हा, हा। करन कलपत्रू रियो कोनी अब। हा, कोनी रो। वेगळे वेगळे प्रकारे रो। हा। र। हा रे। अंगाडी वेगळे वेगळे प्रकारे र। हा। आज उची छे वाचूच छेनी। कोनी का? हा। करतानी। वा। जिस टाइमेर माई पालो तोड़ रो तो मारुति राया। हा। हेट राम लखन सुते वेरे छ। वते ताणी बोल लिदो महाराज। कोनी का? हा। सासीज वात छ। हा। कोनी का? हा। अब वो पान हेट फेकरो छ। हा। रामराव भीमा चव्हाण। रामराव भीमा चव्हाण, वो हमारे रोणगुड़ा। चंद्रपुर। चंद्रपुर। वो हमारे बापू सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट आवच। वो एकाती दिनो भगवान अनंत हात दा, वोर मनोकामना पूर्ण करे केन अपेक्षा करू। सेवालाल महाराज की जय। कोनी का? हा। राम लक्ष्मण सुत झाड भेटा। हा, हा। पान तोडन फेकरो डिले पा। वा रे वा। वोरे डिले मच्छर लंगोटा। लंगोटे मारो। वोरे डिले मच्छर लंगोटा। लंगोटे आए वा। दिने परो वोरे पान पाचोळा झाड रे। वा, वा, वा। लक्ष्मण लेतो हातेम दक्षिण बाण। वा, वा, वा। छोडू केरो बाण डिले पर। ए, बारे बारो रा। छोडू केरो वोरे डिले पर। ए, बारे आए वा। ओ, बाण छोडेवाळो रे। हावे। बाण छोडेवाळो रे। हा। वतरार माई। राम के। जेन राम काचा। हावे। नींदेती जागो। जागो। थाम, थाम कलागो। का माररोची? का बाण माररोची कलागो? हा, भिया। कोनी कलागो? हा। वो ठिकाण रुपया। वा। याडी केमेली मारुती रायाना। बोल भाई बोल। तार वळखली, तार डिले माईर लंगोट जेन। वा रे वा। गुरु करले सर भगवान। वा रे वा रो रा। गुरु करले सर भगवान, भगवान आए वा। जेना याडी कच। हा। जेन याडी कच आज भी। हाव। ये बेटी जको हमार माता माऊली। वा। छोरा कसोई रे द, पिदाड्या रे द, चोरी कर्याळो रे द, कसोई रे द। हाव। आज भी याडीन बेटा मांदो छेनी, कतराई बुडो वे जाय। हा। कतराई बेटा बुडो वे जाय त। हाव। याडीन कसो वाटच? हा, नरमो। बेटा वाटच बेटा। हाव। पण याडी केतो आचो याडी। हा, वन याडी कच। ऊज याडी। हा। अंजना माता मारुतीन किती। काई? बेटा। हा। तारे डिलेम जको लंगोटी छ रे। हा, वो वळख। जे दाड तोन वळखली है कोई। हा। ऊज तार गुरु कलागो, ऊज तार गुरु। छ। कोनी का? हाव। ऊज गुरु केते खमर। हा। कोनी का? हाव। ध्यान लगाड दिनो राम। हा। आणि आपणो कोईतरी कनेरो मनक्या छ। हा, छ। करतानी? हा। वो ठिकाणी पर या वो लंगोटीन वळख लिदो। हाव। अन लक्ष्मणेर बाण हेट वतार लिदो, बाण हेट। वतार। वोन राम केतो आचो, वोन राम। केतु आव। अब हाई विषयरो मुद्दो हमारो माऊली मांडे मेलो छ। हाव। आणि आतेती अंग। हा। अब वो 4 महिना पाऊस काळो जेन हिवाळो कचाबो से जाय, हा। जना सीता शोधेन 18 पदेवानेर सैना, हा। से गोळा हेताणी, आब वोर सीता जानकान धुंडन लायवाळ छ। हाव। हाई विषय आंग चालेवाळो छ। वा। अब काय मन जत्रा कोनी क? हाव। जो आपणाशी ठावे, इतराशी। जो इतराशी सांगावे, हा। शाने करुनी सोडावे, सकळ, सकळ जन। वतरी ताकत आहे कोणती तो? वतरी मार कॅपॅसिटी छेनी। छेनी। वतरा ज्ञानी मायरो मनक्या छेनी। हावे। उत्तम महाराज, पंढरपुरेन 15 दाडेम उंदरी वारी छ। छ। ओई भाई काई वोवडीत रच को। हा, काई घर रच को। काई केतू? काई केतू? हाव। काई केतू आज काई? हा, हा। वो ज्ञानी मनक्या छ। हाव। मग उंदूर काई? हा, वो पंडित मनक्या। मन जमी अवत्रा। हा। पण उत्तम महाराज, वसो छेई, लेन चालच। चालच। लेन चालेर तो चालच। हा। अन एक बार आडो फाटा मारो। मारो। कोनी का? हाव। कोनी का? टाइमेर बंधन छ। वा। अत्रा बोलतो हियो। हाव। आताच मारे भजनेन। हा। या करू छु। कोनी का? हाव। पवरारो सेवा भाया। तोन आयन कतरी का वेळा रा। बंजारा तारी वाटे। रावसाहेब शंकर आडे 21 रुपया, बायनाबाई शंकर आडे 11 रुपया, देवीदास दासू चव्हाण 11 रुपया, कृष्णा दिनेश चव्हाण 11 रुपया, अश्विना दिनेश चव्हाण 11 रुपया, ज्योतुबाई दिनेश चव्हाण 11 रुपया, नामदेव करण चव्हाण 11 रुपया, विराट करण चव्हाण 11 रुपया, ऋषिकेश कैलास चव्हाण 11 रुपया, आशिष लक्ष्मण चव्हाण 11 रुपया, कार्तिक रोहिदास राठोड 11 रुपया, शैलेश शिवाजी जाधव 11 रुपया, शिवाजी भीमा चव्हाण 21 रुपया, शानूबाई शिवाजी चव्हाण 21 रुपया, जगदीश शिवाजी चव्हाण 11 रुपया, जनार्दन शिवाजी चव्हाण 11 रुपया, शीतल जनार्दन चव्हाण 11 रुपया, चिराग संदीप राठोड 11 रुपया, परमेश्वर धोंडीबा राठोड 11 रुपया, रामेश्वर धोंडीबा राठोड 11 रुपया, पंकजा धोंडीबा राठोड 11 रुपया, इंद्राबाई गुलाब राठोड 11 रुपया, रामराव भीमा चव्हाण 11 रुपया, प्रकाश रामराव चव्हाण 11 रुपया, सुरेश मोतीराम राठोड 11 रुपया, सतुबाई सुरेश राठोड 11 रुपया, रमेश सुरेश राठोड 11 रुपया, उमेश सुरेश राठोड 11 रुपया, गोविंद देवला राठोड 11 रुपया, लक्ष्मीबाई गोविंद राठोड 11 रुपया। उत्तम बाबूराव राठोड 11 रुपया, सुनीता उत्तम राठोड 11 रुपया, मारुती शंकर चव्हाण 11 रुपया, अनमोल अंबादास पवार 11 रुपया, प्रियांश अंबादास पवार 11 रुपया, देवांश बालाजी राठोड 11 रुपया, नामदेव शिवशंकर राठोड 11 रुपया, नामदेव सुधीर सिंग राठोड 11 रुपया, गजानन साईबाबा राठोड 11 रुपया।